ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుగ్రహ శ్రీ సూర్య సూర్యమండలాష్టకం ఈ సూర్యమండలాష్టకం అనేది సూర్య భగవానుడి దివ్య స్తోత్రం దీనిని క్రమం తప్పకుండా పఠించడం లేదా బృందం ద్వారా జీవితంలో అనేక విజయాలను సాధించవచ్చు సూర్యుడు దైవం అన్న సంగతి మనందరికీ తెలిసిందే ఈ స్తోత్రం ఫలితంగా అనారోగ్యాలు దూరమై మంచి ఆరోగ్యం దాని ద్వారా ఆ ఇష్యూ పెరుగుతుంది అందంలో సందేహం లేదు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని పొక్కు పాటల కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ విత్రే సూర్యమండలాస్టవిత్రే జగే जगत्प्रसूतिस्थितिनाशहेतवे त्रयीमयाय त्रिगुणात्मधारिणी विरिञ्चि नारायणशङ्करात्मने यन्मण्डलं दीप्तिकरं विशालं रत्नप्रभं दीव्रमनादिरूपं, दारिद्र्यदुःखक्षयकारणं च पुनात् मां तत्सवितुर्वरेण्यम् यन्मण्डलं देवगणैस्सु पूजितं विप्रैः स्तुतं भावनमुक्तिकोविदं तं देवदेवं प्रणमामि सूर्यं पुनातु मां तत्सवितुर्वरेण्यम् यन्मण्डलं ज्ञानघनत्वगम्यं त्रैलोक्यपूज्यं त्रिगुणात्मरूपं समस्ततेजोमयदिव्यरूपम् पुनातु मां तत्सवितुर्वरेण्यम् यन्मण्डलं गूढमतिप्रबोधं धर्मस्य वृद्धिं कुरुते जनानां यत्सर्वपापक्षयकारणं च पुनातु मां तत्सवितुर्वरेण्यम् यन्मण्डलं व्याधिविनाशदक्षम् यदृग्यजुस्सामसुसम्प्रगीतं प्रकाशितं येन च भूर्भुवस्वः पुना तु मां तत्सवितुर्वरेण्यम् यन्मण्डलं वेदविदो वदन्ति गायन्ति यच्छारणसिद्धसङ्घाः यद्योगिनो योगजुषां च सङ्घाः यन्मण्डलं सर्वजनेषु पूजितं ज्योतिश्च कुर्यादिहमत्यलोके यत्कालकल्पक्षयकारणं चन्मण्डलं विश्वशुजां प्रसिद्धिम् प्रलयप्रगल्भम् यस्मिन् संहरते अखिलं च पुना तु मां तत्सवितुर्वरेण्यम् यन्मण्डलं सर्वगतस्य विष्णो आत्मा परन्धामविशुद्धतत्त्वं सूक्ष्मान्तरैर्योगपथानुगम्यम् र्वरे इति श्रीसूर्यमण्डलाष्टकं सम्पूर्णं यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं हीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवा नारायण नमोऽस्तु ते సర్వ శ్రీకృష్ణాపణమూ